काजी अमद के सहाफ़िन के वाले अमल खिलाफ़ कलम धड़न पारा सत्तवी अगस्त आचर के ऊँह एहतजाज का ऐलान किया है इन सिलसिले में जेडब्लू सी सिंध के सदर जुल्फ्कार अली खास डिविजनल सदर वली मोहम्मद जोख्यो जफर अली चांडियो काजी अहमद पोची सहाफ़िन से यकजत इजहार कर बाद इन्ह ईन्दे ताजी अमद के सहाफ़िन हमेशा मजलूमन गरीबन बेपोच माण्हुनि जो आवाज़ आला अहिवाननि ताईं पहुचायो आहे उन आवाज़ खे रोकण लाइ हिकु सियासी तनज़ीम जे अॻुआ पारां साफ़िन खे हिसाइण जी कोशिश जी मज़मत कयूं था हिननि चयो त सहाफ़नि सां यकजती लाइ आचर ॾींहुं सुबुह जो ॾहें वॻे क़ाज़ी अमंद शहर में रैली कढी वेंदी जंहिं लाइ असीं ज़िले जे समूरनि प्रेस क्लब ऐं सहाफ़ सां लाॻियल समूरनि सहाफ़नि समेत सियासी समाजी क़लमी अदबी मज़हबी तनज़ीमुनि खे अपील था करियूं त आचर ॾींहुं क़ाज़ियामंद शहर में पहुची रैलीअ में असांजो साथ ॾेई साउफ़नि जी हौसला अफ़ज़ाई में शरीक थियनि